इंद्रस्वो रुद्रस्वं विष्णुस्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं दधात आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सु वरो अथ इदं विष्णवे चरन्निर्भवति यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठति स्तोत्रयुहोति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचन्द्रः प्रचोदयात् जनकपुत्र्यै च विद्महे श्रीरामपत्न्यै च धीमहि तन्नो सीता प्रचोदयात् दाशरथाय विद्महे ऊर्मिलानाथाय धीमहि तन्नो लक्ष्मणः प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो